छत्तीसगढ़िया ओलंपिक ग्रामीण खेल के आगाज हर गांव स्तर में भारी जोर से चलितमान हावे, जहां छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के द्वारा म छत्तीसगढ़िया खेल ला जन जन में उजागर करे के खातिर में अब राजीव युवा क्लब के तत्वाधान में गांव गांव ग्राम स्तर में खेल ला बढ़ावा देहे बर प्रयासित बने हावे। जे कड़ी में रायगढ़ के पुसौर के ग्राम कोड़ातरई में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के प्रतिसाद हर जन मन में उमंग के वातावरण ला गति देवत हे, जहां कोड़ातरई स्कूल ग्राउंड मैदान में 3 दिवसीय छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज में विलुप्त के कगार में जूना पुराना गंवई खेल के प्रतिभा निखारे बर कोड़ातरई राजीव गांधी युवा क्लब के टीम में राजू बसंत लहरे, लेखू सिंह ठाकुर, सुजीत चौहान, नकुल साव, बुटिया साव युवा टीम के नेतृत्व में छत्तीसगढ़िया खेल में भारी भरकम तादाद में महिला, युवा, युवती, छोटे बड़े जम्मो झन रस्सा कस्सी, लंगड़ दौड़ और खो खो, कबड्डी, फुगड़ी, भौंरा, गुच्ची जैसे अनेक खेल ला समावेश करके खेल के प्रति म छत्तीसगढ़िया खेल में रौनकता ला घलो उजागर कर खेल के प्रति म उत्साह ला भर दिन हे। जहां 3 दिवसीय खेल के आयोजन में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल में खेल के प्रति म अपन प्रतिभा दिखवइया महिला, युवा, युवती खिलाड़ी मन ला खेल के आखिरी पड़ाव के दिन म सम्मानित करके मनोबल ला बढ़ावा दे के खातिर म प्रोत्साहन घलो करिन हे, जहां छत्तीसगढ़िया खेल के प्रति म ग्रामीण क्षेत्र में उत्साह हर सदा विराजमान बने रहे। आसपास जिला क्षेत्र के छोटे बड़े हालचाल और जानकारी पाए के खातिर म छत्तीसगढ़िया 24 घंटा संग जरूर जुड़ो। समाचार ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।